उल्टा सीधा देखा मतलब वह तिरिया चढ़ता धैलस आ माई ई रे ए माई एक साड़ा पोटा छिड़क दलस रतिया नतिया हजर मारू रे ए माई अरे माई रे माई तोरा घर में ना रहे रे नतिया के बेटा कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे रेल से कटा जाए पोखरा में डूब के मर जाए अच्छा तोरा घर में रहे को अपना माई से अलगा रहबे मार का तार पुट्ठा काट लेबे ही बेरा हमर पुठा कटबे जौनो पा भर लागत नहीं तौनो ना लागे त तोरा घरे जीवतिया के दही कहां से आई रे छान के दूहेब सो हम हो गइल मैंने बकेन अच्छा आ कहीं एके बेर फाइनले पेन्हा गइल तब बापे बेटा धगल हम ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे देह में हमरा आग लागल बा अरे वैसन मार मरले बारे दादा कबो हे ना बता तो कबो हे ना कोल्लेस बा हो कोल्लेस बा कोल्लेस दा कोल्लेस दे रे बेरा बल्लाम दे हेलो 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 हम न रह तोरा घर में हमारा के मरले वाला मुअली के मरवा हो जात नाती हम नहीं हरवा हो जात नाती हम नहीं ना रह तोरा घर में तू नाती तू हो नाती बुढ़ऊ अपना बेटा के डट बकीना हमरा के मार के ढा दल बा नाती आके बथानी में बैठल सब जना के मुआ के धरे नाती हम नहीं हरा हो अरे नतिया देवर रात भर अपना भाई से मरवावता रहो उठा भाई तार मरले बा नाती सुतल बड़ा तू हो मझिलू रात भर पीटे बाबा तारा भाई मार के हमरा के मुँह आदल बड़ से बापे बेटा तू ही नाती अगुआ रहल ए दादा अरे नाती हो नाती नाती हम नहीं हरवा हो बहिनिया देला समारा के गारी झाड़ू से मरले बिया वो कर महतारी अब हम खाई ले बकिनी का जहरवा हो जात बना रहो रे
भैया के भीरा के स्कूल में भागुआ स्कूल में तहरो बहिनिया देला समारा के गाड़ी झाड़ू से मरले भी आए कर महतारी अब हम खाई ले बकीनी का यार बाहो जात बानी नाती हम नाई हर बाहो जात नाती हम नाई हर बाहो जात बानी और लड़का बड़ी हमरा कमर लबा आ बाबूजी हो ए बाबूजी राउ लड़का के दाना नतिया बूढ़वा अंडर पाटे न खेपे। अरे 12 बिगड़ा खानदान के बिया भाई। भैया लोग की तरफ से लाखों लाख रुपया पुरस्कार सब भैया लोग का प्रणाम। अब नहीं रहब नाती हम तारा घर में भौजी के भले लुका खिंचब नहीं हर में अब ना पढ़ाई में हमके प्यार के पहाड़वा हो जात बानी नाती हम नहीं हरवा हो जात हम ना रह रउआ नुकुर होते गई रनी छोट भाई के डांटा लाना मारहू के चाहिए तेहिंगा मारे के चाहिए ऐसा मरले बाकी झाझर हो गइल बा अब भसुरा रे ए भसुरा नाती अपने दही खा के अगदाइल बाड़े रे ए भसुरा। अब मान जा अब ना माने अब मान जा 3 गो केरा बा खाना लो मान जा। अरे उ केरवा होकरा के खियाई रे आवे दिया दिनावा हाँ रे रानी ते ही लेकर रहो ते मजा मार मजा मार तोरा के जानत की रे ते ही नु हईस रे अरे हे मकई में धार आई रले बाबू हमार खूब बना नहीं राजा बन के राज करी बड़ी मरले बा और पैसा तो ढेर पिटाइल बानी दवाई कराओ के बा अभी आंखों देखाओ के बा आवे दिया दिनावा जन हमरा लगता तन रउओ लगता तेले ठेकाई तो बस का जो आवा जोन चाहत रु तौने होई अब। अरे तोर बाप वही में खइलस ते वही में खाता रे है सब बापू तनी कोई में खासम। अरे तो पूरा जवार खा जाई। अरे ये तो बड़ा बिगड़ा बुझाती है ये भाई रे फोफिया जानते कि रे मकई में धारे लगे पीपूड़ी खाती बड़की पढ़े चल गई बाबू तर और भाई बड़ी ये देवर हमार बड़ी रहनी है प्रणाम करता नहीं खूब खुश है राजा हो की देख ला देवर तारा लाइक बारे नो है आइल भी बोलावे है घर भरना बोआइल भी बोलावे चलता नहीं अरे वे चलते भातार मरले भाई सब राउटी हुड़का लगावल हो हाकिम चाचा तू नाती खुशे रहो ते पीटले बा मेहरारू के तो
रउआ का कम होई। अरे माई रे माई। आवा खिलाड़ी भौजी आवा। हैं हाँ गईनी पता लगा जे केने मकई के बाल तुरत अच्छा तले धारा तो गई। हाँ हाँ अब कहत नहीं जे काहे बाल तुरेल त ना नु हो बोलला सब पीपू हुड़ी के। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी।